आपणे जालोर रा हॉस्पिटल ने कई कई अवार्ड ती सम्मानित करावियो अने हॉस्पिटल ने? आप जालोर रा हॉस्पिटल में बढ़िया सुविधा, आप कई कई अवार्ड देरावी, अगर आपने की हुवे कि मौको दीदो हुवे कि आप मुख्यमंत्री जी ने या प्रधानमंत्री जी आप अवार्ड देरावो? मैं तो कोई अवार्ड नहीं दूंगी। नहीं, अच्छो काम है नी भाई, खारा पाणी, आप भी डॉक्टर हो, तो आपने भी ट्राई कि भाई खारो पाणी पिए पिए ने आप पत्ती चेक करावो, वो जालोर में नवाचार है। नहीं, नहीं, मैं तो कोई अवार्ड नहीं दूंगी। डॉक्टर कहे कि आपने पत्ती चेक करावणी है, देखणी है, तो आप ज्यादा ती ज्यादा पाणी पियो। अब लोग कह रहे हैं कि खारो पाणी पिए ने पत्ती कीकर चेक करावणी, आप भी डॉक्टर हो। नहीं, नहीं हो सकती है। खारे पानी से पथरी चेक नहीं होगी और पानी पिया ही नहीं जाएगा खारा पानी तो। पण अणो मारवाड़ी भाषा में कहावत है कि नासणू नी वे जेके ओंगणू टेढ़ू है। अठे खबर आ भी आई है कि अठे पाणी बिसलेरी ज्यादा वे, अण कारण ती आ टेमसर अठे सफाई नी करता। और अगर ए सफाई भी करे तो अणोने ठा है कि आपणी बोतलों कीकर वकी। ऊपर अठे जो आरे पारे होटलां देखो अण टाइप री, मतलब आ बहुत एक अलग अंदाज में आ चीज बहुत बड़ी एक अपने आप में बहुत बड़ी शर्म री बात है, बहुत बड़ी शर्म री बात। चाबी खोली रिया है। आ चाबी अणो हाथ में ज थी, जबकि ये काम नी करे, देख रेख नी। भाई साहब, देख रेख तो आपरी जिम्मेदारी है। भाई देखो, वणावा री जिम्मेदारी अणो री थी। चाबी नहीं थी, वो आदमी आयो नहीं है। जी। सुबह ड्यूटी में आया तो 2 बजे गयो, बार स्विच बंद। नहीं तो चाबी ले लेन थे फरे रिया, मांय देख रेख नहीं। चाबी उन पे जैसा देख रेख तो चपरासी वो कर रियो है। अच्छा, तो हमें कीकर भाई वो? हमें तो लॉक नवो लगा रिया मैडम। अच्छा, लॉक हमें तो नवो लगावे रिया। नवो लगाओ। खाली नवो ज लगावे कर में कोई देख रेख कराओ बस। देख रेख पक्की कराओ। पक्की एकदम कह दी, कल आपने राउंड कर दीजिए बस। अच्छी बात है, मतलब कल राउंड कर दीजिए, पूरी बहुत, बहुत, बहुत अच्छी बात है, मतलब एक पॉजिटिव खबर है। आप वणावी दीदी थी। कण उम्मीद माते वणावी दीदी और का मन में तो? बस लोगों की सेवा के लिए, क्योंकि मैं जब उस हॉस्पिटल में थी जब पानी की बहुत किल्लत थी। बिल्कुल। फीमेल वार्ड था हमारा वहाँ। बिल्कुल। तो एक गंदा पानी पीती थी औरतें उधर टंकी में से। बिल्कुल। इसलिए जब यहाँ हॉस्पिटल बना तो मैंने बना दी मेरी माँ की याद में। मूं बात करूं राजस्थान रा जालोर जिला ती, और जालोर जिला रे मांय एक हॉस्पिटल है, ट्रॉमा सेंटर। वटे आ जो पियाऊ जण भामाशाह वणावे दीदी, वण भामाशाह रे मन में थी कि भाई आ पियाऊ वणावे दीदी, पियाऊ नी देख रेख करवा रे वास्ते जण जगह माते मूं ऊभो हूं वो है हॉस्पिटल। जब हॉस्पिटल री देख रेख करवा रे वास्ते आ जो पियाऊ कीधी, लोग होची कि भाई तो आपणे पाणी चालू वेला, पाणी चालू हुयो तो अणोरी जिम्मेदारी दीदी थी पीएमओ ने, जो अणी चाबी दीदी थी मने, आप देख रेख करजो और अण मांय पाणी री समस्या या कोई भी शिकायत आवे तो आप देख रेख करजो। आ पियाऊ वणाई थी 2017 में, याद रखजो। और 2017 बाद में आ पियाऊ जणनी जिम्मेदारी दीदी, वणी 1% भी अणमें ना तो हिस्सो लीधो है, ना अणमें सहयोग कीधो है, ना अणनी कोई मरम्मत कीधी और ना अणमें कोई देख रेख कीधी है। उल्टी आ है कि आ चाबी लॉक दीदो री है और लॉक दीदा रे बाद में चाबी ले लेन ना कर्मचारी फरे रिया है, एमा ती एमा जैसे स्कॉर्पियो लेन फरे, जैसे स्कॉर्पियो लेन फरता हुवे ने एमा ती एमा ज्यूं आ चाबी लेन फरे रिया। मूं बात करू रियो हूं, मारे पारे जो अठारे भामाशाह है और 90 साल की उम्र है, बार बड़ा डॉक्टर है, ओम प्यारी जी। मैडम नमस्ते। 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 आ जो पियाऊ आप वणावी दीदी थी, हाँ। कण उम्मीद माते वणावी दीदी और का मन में तो? बस लोगों की सेवा के लिए, क्योंकि मैं जब उस हॉस्पिटल में थी जब पानी की बहुत किल्लत थी। बिल्कुल। फीमेल वार्ड था हमारा वहाँ। बिल्कुल। तो एक गंदा पानी पीती थी औरतें उधर टंकी में से। बिल्कुल। इसलिए जब यहाँ हॉस्पिटल बना तो मैंने बना दी मेरी माँ की याद में। आ अठे जो टंकी वणावी दीदी है, अणनी जो चाबी है, वा चाबी अठारे कर्मचारी लेन फरे, सेल्फी लेवा हारू है या फरवा वास्ते के आ अठे लॉक देन आप देख रेख वास्ते दीदी थी? मैंने तो पीएमओ को चाबी दी थी कि ये आपकी जवाबदारी है कि इस पियाऊ को अब कंटिन्यू करो। बिल्कुल। उस वक्त एसपी शर्मा थे, उन्होंने तो रखा और मिलते ही जवाब भी ठीक देते थे। जी। अब तो वो लोग कहते हैं हमारे को पानी की जरूरत ही नहीं है, हमारे तो can आते हैं। जी। आ पियाऊ कदी वणाई थी और चाबी कण टाइम में दीदी थी? चाबी, ये पियाऊ बनी थी 2017 में। जी। और उसी वक्त हैंड ओवर करी चाबी, उसी वक्त। बिल्कुल। मूं आपने एक तस्वीर बताऊं रे, आ जो अणोरी जो मेन जो पियाऊ जण टाइम में वणी और वणने बाद में अणोरी आ जो सीधी लाइव तस्वीर आपने बताऊं रे, आ देख लो। अबार हमें ये चाबी खोली रिया है, आ चाबी अणो हाथ में ज थी, जबकि ये काम नी करे, देख रेख नी। भाई साहब, देख रेख तो आपरी जिम्मेदारी है। भाई देखो, वणावा री जिम्मेदारी अणोरी थी। चाबी नहीं थी, वो आदमी आयो नहीं है। जी। सुबह ड्यूटी में आया तो 2 बजे गयो, बार स्विच बंद। नहीं तो चाबी ले लेन थे फरे रिया, मांय देख रेख नहीं। चाबी उन पे जैसा देख रेख तो चपरासी वो कर रियो है। अच्छा, तो हमें कीकर भाई वो? हमें तो लॉक नवो लगा रिया मैडम। अच्छा, लॉक हमें तो नवो लगावे रिया। नवो लगाओ। खाली नवो ज लगावे कर में कोई देख रेख कराओ बस। देख रेख पक्की कराओ। पक्की एकदम कह दी, कल आपने राउंड कर दीजिए बस। अच्छी बात है, मतलब कल राउंड कर दीजिए, पूरी बहुत, बहुत, बहुत अच्छी बात है, मतलब एक पॉजिटिव खबर है। और बीजी चीज आ बताऊं, जैसे मैडम है मां पर है, ओम प्यारी जी जो जालोर री जानी मानी मैडम थी, और जो डॉक्टर आपने बताओ ओम प्यारी नोम आवतो एक अपने आप में बहुत मोटी बात थी। वे कह रहे कि मैं चाबी जण टाइम में दीदी भी वणे फोटो है और अणने बाद रे मांय, और सबसे बड़ी चीज तो आ है कि जण टाइम में आ चाबी दीदी वण टाइम में देख रेख नी वेवा रे कारण कलेक्टर ने एप्लीकेशन भी बे तीन वेरा दीदी है, पण अणोरे मारवाड़ी भाषा में कहावत है कि नासणू नी वे जेके ओंगणू टेढ़ू है। अठे खबर आ भी आई है कि अठे पाणी बिसलेरी ज्यादा वे, अण कारण ती आ टेमसर अठे सफाई नी करता। और अगर ए सफाई भी करे तो अणोने ठा है कि आपणी बोतलों कीकर वकी। आपरे अठे जो आरे पारे होटल देखो अण टाइप री, मतलब आ बहुत एक अलग अंदाज में आ चीज बहुत बड़ी एक अपने आप में बहुत बड़ी शर्म री बात है, बहुत बड़ी शर्म री बात है कि जब आ खबर नी लागी वे तो वो भी उनालो जातो रहे और आम जनता में काज में नहीं। बिल्कुल। हमारे को पानी की जरूरत नहीं है, जब मैं इस मई में नहीं आई, नहीं तो हर मई में आती हूँ मैं ये प्याऊ खुलवाने के लिए, हर मई में हर साल आती हूँ। अणमें का जिम्मेदारी आप दीदी थी अणोने, जैसे मान लो पानी? मैंने इनके ये सारा सिस्टम करके रखा था, इनको सिर्फ देख रेख करनी थी। देख रेख। हाँ, नीचे अंडरग्राउंड बना हुआ है, अगर पानी नहीं आता है तो टैंकर भी डलवा सकती हूँ। तीन टैंकर। मैडम, एक खबर आ है कि अठे जो नल है, नल ही उकणे लगा यार, का ये शोर है अठे? ये नल तोड़ तोड़ के ले जाते हैं, फिर दो तीन बार तो लगा दिए, नीचे का पाइप भी टंकी का ले जाते हैं। अब ये मतलब देख लो, अण टाइप री देख लो, अब ये है, अब वो जो लॉक टू लॉक भी तोड़े ने अण टाइप री मतलब खोली हुई है, तो मतलब अपने आप में बहुत बड़ी एक शर्म री बात है कि अगर आ चीज है अण टाइप री भामाशाह अगर वणावे ने दे रिया है और भामाशाह वणावे ने दे रिया है, वण में भी अणोने टाइम से पाणी आवे रियो है, टाइम से भरियोड़ो पड़ियो है, जबकि हकीकत वा है, बात आ है कि अणमें पाणी वटा तक नी पहुंची री, अणमें वा भी लागू री, मोटर भी लागू री, लाइट भी लागू री और ऊपर जो देख रही हो बहुत अच्छी, आ जो बहुत बड़ी शर्म री बात है। अबार जो मैं ठेठ पहुंचे पर बिल्कुल आरओ वगैरह टोटल चीज लागू री है। हमें अणोने ओ देखनो, काले परसों एक बार ओपे और सर्वे करे। आप जुड़े रहिजो। कैमरामैन दिनेश राठी, मारवाड़ी न्यूज, जालोर। नमस्कार। एक प्याऊ वटे लागो री है, वा प्याऊ खराब है और टूटोड़ी है, टूटोड़ी और खराब है, अण हारू कि अठे पारे बढ़िया हैवी प्याऊ लागो री है और ऊपर लिखे पीने का पानी। आज की तारीख में पीवा रो पाणी खारो है, मतलब अठे खुल्लू लिख्यो है कि पीने का पानी। मारे पारे जीजी, जीजी का नाम आपरो? लीला। लीला जी, वो जो आप पाणी पीधु है, अठे नाम लिख्यो है कि पीवा रो पाणी है, तो वो खारो है। खारो पाणी कोई पीता ही नी मनख। तो सरकार ने वो ठा है कि भाई खारो पाणी पीवा रो आवे। पी लावे बीजो कोई आपड़ा मेले में पाणी वठाती पी। कोई अतरी दवाखाने में कोई पीतो ही नी पाणी खारो वखे। आप अठे कच्चा कान हारू है? मैं तो बोतल में आई। अच्छा, मने एक चीज, हासिल को खारो पाणी आवे के? हासिल को खारो पाणी आवे, हासिल को। भले पीन बताओ आप। मतलब देखो, अच्छो अणोने विश्वास है कि भाई खारो पाणी आवे रियो। मारे पास और भी लोग जुड़े हैं। बिल्कुल, ये मतलब कि भाई साहब, जैसे माय एक प्याऊ लागो री है वन पहली साइड, तो वा प्याऊ बंद पड़ी है, क्योंकि मीठो पाणी आवे रियो है। सरकार कहे कि खारो पाणी पियो। अठे कने पथरी री समस्या वे तो डॉक्टर कहे कि भाई पाणी पियो, ज्यादा पाणी पियो। खारो पाणी पीणो, मीठो पाणी तो बंद है। तो आपने का लगे, खारो पाणी पिए ने पथरी चेक करावणी? खारो पाणी पियो सर। कलेक्टर अठे बैठो है, डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर माथे, एमएलए अठे है, तो भी खारो पाणी लोग पी रिया है। वो दानदाताओं ने भेंट किया है ठंडे ठंडे वाटर कूलर, और ये भी खारा पानी का दे दिया है कनेक्शन इसमें। 20 रुपये दे के बोतलें लेनी पड़ती है हर आदमी को। मतलब कण टाइप री आपका मानना इस चीज में? मेन तो ये है कि बात, अब गर्मी में पानी नहीं मिल रहा है। गर्मी में सबसे मेन बात ये है कि देखो, जो पानी मिलना चाहिए वो पानी मिल नहीं रहा है सबको। और ये क्या बोलते हैं, खारा पानी मिलेगा तो खारा पानी का कौन पिएगा सब? मेन बात ये है। सीधी सी आपने बिल्कुल ऐसा। हाँ ओम जी, देखो साहब, प्रशासन अठे जालोर जिला माथे बैठा है, मुख्यालय माथे जको भी अने आज पाणी री व्यवस्था है, जको बड़ा हॉस्पिटल दुखी आदमी गाँव थी आवे, रात भर दिन में तो ही पाणी पीवा रे वास्ते अठे दूर दराज नजदीक नी, पाणी बोतलों थी लावीने पीणो पड़े। और मरीज दुखी आदमी नी दौड़ता, बोतल नी मिले, पैसा गरीब आदमी ने तो पाणी अपने खारो भी पिलावणो पड़े बच्चा ने। तो अरे मैं काले परसों मूं आवीने गयो तो चेक कीधो, मैं एक रील्स बनाई है। मैं रील्स में आदमी कहे कि भाई साहब, मने डॉक्टर यूं कियो कि ज्यादा पाणी पीजे पथरी रो ठा पड़ी। तो वो आदमी अठे आवीने पाणी पीधु है कि भाई साहब खारो पाणी पीने पथरी रो ठा पाड़ना पड़ी। मतलब देसी इलाज है या? वो तो अच्छो इलाज नी है। देखो साहब, मैं डॉक्टर के पाणी ज्यादा पिलावण पछे लेबोरेटरी आपणे चेक करावो। तो ज्यादा पाणी, खारो पाणी पिलावण चेक कोई करे साहब, में कोई रिपोर्ट आवे। देखो, वो तो अच्छो नी है, लेकिन वो प्रशासन की गलती है। और चलो, बहुत ही शानदार। मूं एक आपने पूरो एक नजारो बतावो आता थी, कैमरा पूरो दर्शक करी। आ होमी बिल्डिंग है, अने बिल्डिंग रे माय भर्ती रे मरीज। और अटाटी सीधी सी बात आ है कि अने एरिया में होमी आयो रियो होटलो। अठे खुलेआम जो चीज वके, पाणी री बोतलो 20 रुपया, 25 रुपया, 30 रुपया, जेरी सिस्टम। और वटे का चीज अठे एक जो पियाऊ लागू री और एक बारली साइड पियाऊ है। बारली साइड पियाऊ है, वा भामाशाह ओम प्यारी बनावी दी थी 2017 में। वा 17 बनाई रे बाद रे माय वा जिम्मेदारी दी थी पीएमओ ने, यानी कि ने अन प्रशासन ने, हॉस्पिटल वाला। जब हॉस्पिटल वाला प्रशासन ने दी दी, तो अणोरे नाक नी तू, अणोरे सैलरी टेम सर आवे री है, बजट आवे री है सरकारी, वो बजट हालतू रियो और अणो जो जिम्मेदारी दी थी वा पहुंचवाना। जब वणारी जिम्मेदारी बंद की दी, नल कनेक्शन लागू हुए, नल तोड़िया पाए, पाणी बंद हुयु पू और वन्ने बाद में जब मीठो पाणी बंद हुयु तो आम जनता पीवा ढूकी खारो पाणी, जो खारो पाणी अण साइड है और दूसरी तरफ आ देख रियो। जब सरकार या कोई भी आदमी कह रिया है या अठा रा जो डॉक्टर यूं कह रिया है कि आपरे अठे घणो पाणी पीने आवो ताकि आपरे पथरी चेक कराऊं। जब पथरी चेक करवा जाए तो भाई साहब रे मीठो पाणी आवतो नी, बोतल रो पाणी लेवा जाए तो महंगो पड़ी रियो है, तो अने वारे तो एक खारो पाणी पिए ने पथरी चेक करा। मो तो मैडम जुड़िए। मैडम, जो आपरे तरफ थी वा पियाऊ बणाई थी, वा मीठी पाणी आवतो और बोटो है बंद और अठे जो पियाऊ लागोरी वा है खारा पाणी री। डॉक्टर कहे कि आपरे पथरी चेक करावणी वे, देखणी वे, तो आप ज्यादा थी ज्यादा पाणी पियो। अब लोग कह रहे हैं कि खारो पाणी पिए ने पथरी कीकर चेक करावणी, आप भी डॉक्टर हो। नहीं, नहीं हो सकती है। खारे पानी से पथरी चेक नहीं होगी और पानी पिया ही नहीं जाएगा खारा पानी तो। और बोतल लावा जाए तो महंगो पड़े। महंगा पड़े। हर एक कोई 20 रुपए की बोतल अफोर्ड नहीं कर सकता। आप जालोर रा हॉस्पिटल ने कई कई अवार्ड थी सम्मानित करावियो अने हॉस्पिटल ने? आप जालोर रा हॉस्पिटल में बढ़िया सुविधा, आप कई अवार्ड देरावी अगर आपने की हुए कि मौको दीदो हुए कि आप मुख्यमंत्री जी ने या प्रधानमंत्री जी आप अवार्ड देरावो? मैं तो कोई अवार्ड नहीं दूंगी। नहीं, अच्छो काम है नी भाई, खारा पाणी तो आप भी डॉक्टर हो, तो आपने भी ट्राई कि भाई खारो पाणी पिए पिए ने आप पथरी चेक कराओ, वो जालोर में नवा सारे। नहीं, नहीं, मैं तो कोई अवार्ड नहीं दूंगी इस हॉस्पिटल को। मैं दिलाऊंगी। मतलब एक सीधी सी बात है कि खारो पाणी पिए ने पथरी अगर आपणे चेक करावे तो जालोर रे मायने नवा डॉक्टर आए रहा, वे चेकअप करे के। आप बताओ, बिल्कुल। खारा पानी कितना पी सकता है कोई? तो वही चीज आप भी डॉक्टर है तो आपने भी मतलब डॉक्टर जालोर रा डॉक्टर नवाचार कीधो है, खारो पाणी पियो ने पथरी चेक कराओ, आ ते बहुत बड़ो नवाचार मिलियो आपने। ये तो कोई नवाचार नहीं है, ये तो गलत है। गलत है नी? चलो, बहुत ही बढ़िया। आप लोग भी ध्यान रखजो, जालोर हॉस्पिटल में अगर आपरे कोई भर्ती है तो घर थी एक टैंकर लेने आवजो या कैन लेने आवजो, अणा काला रे भरोसे आवजो मती। हाँ, क्योंकि आ दिक्कत आ है कि जालोर रा हॉस्पिटल में पाणी री भयंकर समस्या है। और समस्या तो छोड़ो, अठे अगर आपणे पास पी आवे तो आप पाणी री बिसलेरी बोतल लावे को सब कुछ देख सकते हो आप लोग। और भी बढ़िया बढ़िया वीडियो लेने आऊंला, देखता रहिजो। कैमरामैन यशपाल राठी, मारवाड़ी न्यूज, जालोर।